हेलो भाई लोग, तो हम स्वागत करत तनी अपन यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो रउआ लोग देखा तनी जा हमारे यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो के। तो भाई लोग, खेसारी लाल यादव जी के आज ही 6 बजे एक सॉन्ग रिलीज कर गई बा जौना के नाम है आम के स्वाद। तो अभी लग रउआ लोग नहीं खींचा देख ले तो जाकर देखी जा और मजा कर जा जी, काहे से कि सॉन्ग बहुत ही लाजवाब बाटे। और इस सॉन्ग के खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों जना मिल के करके बहुत ही अच्छा तरीका से गईले बाने लोग। और एकरा में रानी एक्ट्रेस जो उनकी बहुत ही अच्छा डांस करेली। इनका लोग का डांस रोल कैसन लागेला रोल बताइम जा कमेंट में जरूर। और चैनल पर पहले बार आइल बानी जा तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लेम जा। इनका डांस बहुत ही अच्छा लागेला और ई बहुत ही खेसारी लाल यादव के साथ इनकर गाना में बॉन्डिंग बहुत ही अच्छा मानल जाला। तो रउआ लोग अभी नहीं जा सुनले गाना के तो जाके सुनी जा, बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे। और कमेंट में जरूर आके बताइम जा। एकरा के बहुत ही बढ़िया से शूटिंग कर गइल बा, एकर वीडियो क्वालिटी भी बहुत अच्छा तरीका से तगड़ा तरीका से एकरा के अथी कर गइल बा। तो अभी लोग नहीं जा सुन तो जाकर सुनी जा और कमेंट बॉक्स में आके जरूर बताइए, चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेम जा। धन्यवाद।